में बितावतारा सैया परब परदेश में बितावतारा घरवा नयावतारा हो ए बलराम जी ए जी कैसे छठ बीती हमार सभे जाई एगो हम ना जाए तो कैसा लगे ए जी हमार बात मान लिए जी चल बानी हम घरवा में नया नहर कनिया जाई के बाजारे लावे सिपुली दउरिया राजा जी सिपुली दउरिया बानी हम घरवा में नया नहर कनिया जाई के बाजारे लावे सिपुली दउरिया राजा जी सिपुली दउरिया बोला रेलिया के टिकट कब कटावतारा बोला रेलिया के टिकट कब कटावतारा घरवा नयावतारा हो ए बलराम जी रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। संदीप तिवारी पिया मानिला नवतिया अर्घ देवे जाए के बा छठी माई के घटिया राजा जी छठी माई के घटिया संदीप तिवारी पिया मानिला नवतिया अर्घ देवे जाए के बा छठी माई के घटिया छठी माई के घटिया खाली दीपक देहाती के भेजावतारा खाली बीके सिंह के तू तो भेजावतारा घरवा नयावतारा हो